हाँ, सवारी नहीं आई है। तो केड़ो ही पावणो मिलियो है। तो म्हारी छोरी होरी होई, होरी होई। बाबा ने फोन करने की केवत की ठा ई पड़े कि मैं होरी हूँ, सोरी हूँ। उनके लाण करे फोन है कोनी। ओए, बैठा है, उबायो खावे। कई करो? कई क्या है? म्हार माँ टांटियो खा गई थे, मने तो मेलो कोनी, थे खुद जान हंभाळन आजो ने एक बार। थार माँ टांटियो खाई गो? हाँ। हंभाळनी पड़ी। तो हंभाळनी पड़ी, माँ है म्हारी। जाऊं धक्का, तू ही जाए जीमने। थे मने ना दियो ने, जाणो कोनी पीर। बस बात तो सही की तू। तो थे जान आओ रे, पछे मने नी जाणो। तू कर जाए, जीमन जाए नहीं? हाँ, वो पड़ोस में नी ब्याव है कि नहीं, पर जीमण है तो मैं जीमन आ जाऊं। ठीक, तू जीमन जाया, मैं तो हारे जाऊं, हाउजी ने हंभाळियो कि तो कोई टांटियो गयो है। वाह, ठीक है, जाओ। आओ, मैं आज पाछा हो। जे आईजो। हाँ, बेगो हूँ बात वो वाल गाड़ी में जाऊँ, धोलदे पर जाऊँ आज। हाँ, ठीक है, थैली लगान मत आईजो। हाँ। म्हार माँ ने कई टांटियो वांटियो नी खायो, मैं तो बस बहानो बनायो दाऊ जी करना, हम मैं पीर जाऊं। पाछा आए जिन हम जान। हो रोजी, हौजी, राम राम हो, घरे कुण है? ए लो, मन लागे पावणा आगा दीखे। हमारी याद करिया ने तो हाजिर होगा। उम्र देखो कितनी मोटी हो, यानी मन तो लागे हजारी उम्र होवे। हो रोजी, खाऊजी, गोजी, कोई आडो तो खोलो यो करो। अरे आओ सा, नाचो तो करो। ओ, हाउजी, राम राम। राम राम हो। राम राम सा, राम राम सा। खेत गया हो रोजी? खेत गियोड़ा है वे तो। अच्छा, यो। क्या हो रहा मैंने? हालो। केड़ो है ठाला बुलो, इतना बड़ियो म्हारी छोरी ने नहीं लेना है हाथे। 5 साल होया म्हारी छोरी ने बनाया ने, एक बार ही नहीं घर आई। ए, हाँ, कई घाघरा करो, बैठा, बैठा। बैठो जाके, की करूँ घाघरा करूँ मैं तो। हालो, पियो पानी। अयो, हाउजी, आज रिया कड़ा बलिया नी। तो जमाई रो आवरो टाइम हो गई। जमाई रो टाइम होया करे, रात रा 9 बजे आणो, दिन उगे पहले पहले जाणो। अंदर अंदर आणो, अंदर अंदर ही जाणो। अरे हाउजी, थे रिया तो बळो मती। मने थाने बेटी कियो के मारी बाई रे टांटियो खाई को मुंडा जो हमार लावो। जण मैं आयो। आया तो एकला आया, मारी छोरी तो भेळी लाया कोनी थे। अरे छोरी तो जाए पछे जाए, 5-7 दिन बाद में मैं खुद आयो ने हमार ले हाउजी। यूं कई करो रिया, कई बळो। मारा आया हूँ कोई फर्क कोनी पड़े, मारी छोरी ने बनाए पांच बार होया है, पांच बार में वा पांच बार ही मारे घर में आई होला। थाने किदे खायो टांटियो हाउजी? हम थाने बताऊं मैं मुंडो आगो करने। अच्छा, मुंडा माथे खायो ने? हाँ, तो मारे गाल माथे खायोड़ो है। होश तो मारी बेटी ने आयो, थाने थोड़ी ना आयो जी को। मैं आयो को ना मारने आयो। वो तो मारे मने है ठा है, मारी बेटी थाने गुद्दा दिया नी, जण थे आया हो। बा हाउजी, आ बात थाने की ठा पड़ी हो? मने कई हाल लगन ठा कोनी है कई। किया दावा खायो, जीवड़ो खायो थाने टांटियो? थे मारी बेटी ने हाथे लावता तो उन्हें ठा पड़ जातो है। टांटियो खायो कि नी खायो? बेटी ने कई लावा हाउजी, पड़ोसी में कोई जीमण हो बठे गई थाने बेटी तो जीमने, त्यार टन छे पर मैं आई को थाने हंभालने। आग हम न्याल कर दिया थे आन। हमें थाने टांटियो करने खायो, डावा खायो, जीवणो खायो हाउजी? हम हैंग थाने बताओ मैं नी। अच्छा, मने बताओ कोनी नी? दो जण एक काम करो थे, अन फोटो खा दूं थानो, बना पुटो गिर पड़ा, मन ठा पड़ जाए। बताने, बताई दो थान बेटी ने। लो। ते फोटो ने कई करो, मारी बेटी ने हाथे लिया होता। अरे बिन विश्वास कोनी रहे ते गया कि नहीं गया। मेरा एक साथी है, बड़ा ही प्यारा है, नहीं कोई उस जैसा, वो सबसे न्यारा है। प्रेमियों का प्रेमी, बड़ा। क्या कहाँ पे खायो है? फॉर्मेलिटी करनी मारी बेटी ने बुलावण वास्ते। लो, बता दीजिए मारी छोरी ने ली जाने। हाउजी। बोलो। मने लागे थाने और जो मुक्का ही ठोकी दी, नहीं तो मुंडो हो जियो थानो। अरे पावणा, थाने ठा कोनी, हमारे पीळो ओढेड़ो हो जो पीळियो टांटियो खागो। टांटियो तो मने लागे और जी खाया दिए मने, बाकी दूजा खाओ तो कम ही लागे। मामलो तो गड़बड़ लागे। देखो, फालतू कचर कचर तो करना है कोनी। आ फोटो ली जान मारी छोरी ने बता दीजो, मारी छोरी ने टेम मारे मारो मिलो ले लीजो। ठीक है, हाउजी, मैं जाऊँ मैं। वाह, जाओ, एक बात मारी कान खोलने हुण लीजो। कई को हाउजी? रात रा 9 बजे आणो, सुबह 4 बजते जा पेणो। हाँ, हाँ, ठीक, ठीक। ओ, अगर जवाई रो भाई तो अंदर अंदर आवणो, अंदर अंदर जावणो। हम नारियल तो दे दो। मारी बेटी लेन भेळा, उनने भेळो ही देव नारियल। थे ही भेळा हाथ आईजो। मैं होचूं कि भाड़ा वाला है जी, हाउजी बे हो पच्चा हो रोज है कोनी। मैं શું કરો, भाड़ा वाला दे दो हमारे। हाँ, ठीक, ठीक, हाउजी हो। बात हो।